जय जोहार संगवारी। तो आज मैं यमन राजा के चैनल से कुल 15 शॉर्ट वीडियो ला इकट्ठा करके लेके आए हूँ और पूरा के मैं लॉन्ग वीडियो बनाए हूँ। तुमन ला तो मालूम है कि मैं हमेशा शॉर्ट वीडियो ला लॉन्ग वीडियो में कन्वर्ट करता हूँ, ताकि तुमन ला ऐसे ऐसे स्क्रॉल करे की जरूरत ना पड़े और एक ही जगह तुम अपन पसंदीदा एक्टर के, क्रिएटर के सारा वीडियो देख सको। तो कल मैं धनेश के वीडियो सेंड करे रहे हूँ, मतलब वो आज ही सेंड होही। आज मैं वीडियो शूट करत हूँ कल के लिए, तो कल यमन राजा के पोस्ट होही। तो चलो, कल मतलब आज ही पोस्ट होही, आज तुमन वीडियो देखी, तुमन के लिए आज ही वीडियो। चलो शुरू करथन। लेकिन ये बोल देथों, चैनल पर अगर जो कोई नया हो तो चैनल ला सब्सक्राइब करो, बेल आइकन ला प्रेस करो, ऐसे रोज नया नया वीडियो देखे के लिए। तो चलो वीडियो शुरू करथन। और वीडियो पसंद आई तो लाइक जरूर करना। चलो पहले वीडियो अइसन झन कर बाबू, तुंहर दाई ददा नइ हे, सुघर अपन एक म जिया खावा। ए बनमानुस संग कोने रही गा? देखत हा, तुंहरे आघू म कइसे कहत हे? काबर अइसन कहिथस रे बाबू, तोरेच तो भाई हे। हाँ, नो हे मोर भाई। ओ दिन मोर भाई के तबीयत खराब रहत, गाड़ी मांगे, चुप जाके घर म खुसर गे। हाँ, मोर दूध पिया लइका के तबीयत खराब रहिस, देख भाई, तोर गाड़ी के का के हे? मोर काम हे, मैं अंते जहाँ के। मोर लइका के इलाज ले बढ़ के रहिस का एखर काम हा? इमन तो एक दूसर बर पानी नइ पियत हे। अलगे होन धकना, अपन अपन बंटवारा होथे। कमाही खाही। इखर चीज बस ला घला कइसे बांटबे गा? हल्का हल्का इखर चीज बस हे रे। ले बांटबो हिसाब से। एक घाव पूछत हंव, तुंहर का विचार हे गुड्डू? मैं नइ खांव एखर संग, मैं अलग खाहूं। हाँ, त मैं का तोर संग खाए बर ललात हंव, महूं अलग खाहूं। हाँ, त झन खाबे ना, काला सुनात हस? अरे, हमन का इहां तोर झगरा सुने ला हन? तुम हमर सुना, वो 2 एकड़ खेत हे, पिपरहा ल राजा बोही अउ नहरिया ल तैं बोबे। लेवा तुंहर बर्तन भाड़ी मंगावा। बंटवारा होथे भाई भाई के। ये तो तुंहर भाड़े बर्तन बटा गे, दूनों भाई एक एक ठन उठा ला। अउ तुंहर खेती खार, घर कुरिया सब बटा गे, सुग्घर कमाहा अउ खाहा अउ शांति से रहिहा। कहाँ बटा हे? ए कोपरा अउ हौला ल कोन बांटही? या, अहू त बटा गे जी, एक ठक ला रखा। नहीं, नहीं, सब बराबर बटा हे। अरे, अउ कइसे तोर बर बराबर बांटी? ओ कोपरा ल बीच ले चीरो, हौला ल मैं बीच ले कटवा ले। तोड़ही? हाथ नहीं के, बीच ले चीर कहिथे। तुमन बांटे ला आए हो ना, बराबर बांटा। अरे, बांट देना रे भाई। लात गुड्डू छिनिया थोड़ी रे। अउ बने सोच लो, चीरे के बाद हमला दोष मत दे। हाँ, नहीं देन तैं चीर। ले। ओ दे, मोर भाई के मुड़ी ल फोड़ दी। भाई, भाई, झगरा कोपरा ल चिरवावत हे, मुड़ी फूट गे त मुड़ी ल फोड़ दी कि हमन ला कहत। भाई, भाई, भाई। मार सारा ला। वाह रे भाई। इतना प्यार है तो फिर बंटवारा कार करत हो। मुड़ी ल फोड़ दी। भाई, भाई, झगरा कोपरा ल चिरवावत हे, मुड़ी फूट गे त मुड़ी ल फोड़ दी कि हमन ला कहत। भाई, भाई, भाई। मार सारा ला। लड़ाई झगड़ा ही कार करत हो। ये रहिस यमन राजा के दूसरा वीडियो। वैसे तो सारा वीडियो एक से बढ़कर एक है, तुम देख लेना। लेवा गुब्बारा, 10 के हे, 15 के हे, दिल वाले, सेव वाले, गुब्बारा लेवा गुब्बारा, लइका मन के फेवरेट खिलौना गुब्बारा, गुब्बारा, मात्र 15 रुपया। ज्यादा नहीं कहत हस। तहूं मन भारी सोचथव गा, 15 रुपया कोई भारी रकम हे तइसे, लइका खुशी में दाई ददा खुशी हे। ले दे दे तीन ठन। ये होइस ना बात, अब देखबे लइका कतका खुश रही। दे भाई, दू ठन दे दे, एहू लइका ला। हाँ, हाँ। सस्ता है। ए गुब्बारा, गुब्बारा, लइका मन के पसंदीदा सस्ता खिलौना। आवा गा भैया दीदी मन। हाँ, के ठन दे दंव? ले ना अभी बोहनी नहीं होय, लहुटती म आबे देहूं जा। कइसे बोहनी नहीं होय कहिथस, ओ दूरिहा ल देखत हंव, पाँच छह ठक बेच डरे दे। ए ले भाई जा। ले लहुटती म फेरा। हव आबे ना, सब ला बेच बेच के तोही ल धराहूं कि खड़े हंव। अब पापा फुग्गा चल, फुग्गा ले दे। अरे नहीं लेवा बेटा, 2 घंटा नहीं खेले पाबे, फूट जही रे, चल वही पैसा कुछ खाई खा लेबे। ले मैं कुछ नहीं खावे, फुग्गा लहूं। भारी जिद हच रे, चल ले ले। एक ठो गुब्बारा दे तो। नोनी बर का? ले दू ठन दे दे। अउ का रेट लगा हे? मात्र 15 रुपया। 10 लगा ना, लइका बर ताय। त लइका बर ले चाहे सियान बर ले, 15 रुपया ले एक पैसा कम नहीं होय। ये लइका के जिद के सेती आय हन, नहीं तोर खटारा साइकिल अउ फुग्गा ल देखतेंव नहीं। ए साहब, लेना हे त ले, नहीं तोर असन 36, समझे? ये मोर रोजी रोटी हे। अरे ग्राहक अउ ग्राहक से तमीज से बात कर। निपोर के ग्राहक, मोर रोजी रोटी ल आनी बानी कहत हस, जो अपन आप ला ग्राहक बतात हस। नहीं हे, चल, चल जा। चल बेटा, खटारा आदमी खटारा दुकान म लेनेच नहीं चाही। ए साहब। ले रंग बिरंग गुब्बारा। जल्दी ले ले यार। ले आते हैं अगुआ। ए गुब्बारा, गुब्बारा, 15 रुपया गुब्बारा, 15 रुपया। गया। लगी जान के कर दी। पूरा मोर धंधा पानी बर्बाद कर दे। अब वो सोचे तो कि जान भी के करे और बेचारा का पेनकिलर भी कोई और भी दबा दी। चलो, अब ये हे। अरे जा ना रे बाबू, नोनी ल घर छोड़ के आ जा रे। तोर भांटो फोन करे रहिस हे, धान पान के दिन हे, मोला आवत नी बने कहिके, राजा में छोड़वा देबे कहिके, जा तो। अरे रहन दे न दू चार दिन अउ गा, अउ वो सारा भांटो ल अतेक तरतरी छाए, जादाच काम हे, त अपने हाथ नी लेग जतिस। अरे अइसना नहीं कह रे, हमर ह लुआ कटा गे त कइसे, ओखर ह बांचे, बड़े किसान हे, जा पहुंचा के आ जा। हाँ त ले जल्दी तैयार होके रहे ल कहिबे, मैं कॉलेज कोती ले आवत हंव। साले टूरा त पढ़य नहीं, फेर कॉलेज कोती रोज रोज का करे जाथे? मारे साले हे। ए भांटो भारी चिट्टा हे दीदी, अतेक दुरिहा ले दू दिन रांधे बर तोला फेर बलावत हे, ओही ला अपने बनिहार लगा के नी रंधवा लेतिस। अरे त रांधे बर कोनो बनिहार लगाही? या त हमर गांव तो बनिहार लगाथे का वो रांधे बर, हैं? छट्ठी होथे तभो लगाथे, बर बिहाव होथे तभो लगाथे। अरे त छट्ठी बर ही बर बिहाव ए। ममा पूरा भकलेच हे काम म। ए भांचा, छोटे मुंह बड़े बात नहीं करे, जाने? अउ पइसा ल बने जतन के धरेच बेटा। धरे थे का वो दीदी, फेर गिरावा झन, मांग ले। दे रे, मैं धरे हंव, तोला बाद में दूहूं, तैं गिरा उरा देबे। नहीं गिरावंव, बहुत सुघर जतन के धरे हंव। अउ ए लइका मन ला अतेक पइसा कोन धरा देथे रे भाई? हैं, 10-20 रुपया ल धरातिस। एखर नानी ताय, झन दे, झन दे कहेंव, तभो ल धरा दिस, मोर नाती ए कहिके। दे दे न भांचा, पइसा ल गिरा देबे गा। तोला काय ममा, तैं चुपचाप अपन गाड़ी चला ना गा। मोला का निपोर करे हे, अब तोर पइसा नी बांचे भांचा। दे बेटा, पइसा ला खऊ खाए के बेर मांगबे त दे देहूं, अइसन त गंवा देबे। ए दे, मैं कहे रहेंव दीदी, ए गंवा दिही कहिके, अउ सही में गंवा दिस, तभे चुप हे एकदम गुमसुम हे ये मिर्चा हा। अरे कइसे गिरा देस रे, सुघर धरे बर नहीं हे? ओए ममा धरे हे, लूट लिस हाथ ले। अब कइसे गोठियाथस भांचा? मैं अपने भांचा के पइसा ल धर के पाप थोरे कमाहूं दीदी। ए तोर ममा कहाँ धरही रे, तहीं छ गिराए होबे। धरे हो। नहीं धरे हों दीदी, ये भांचा खुदे गिराए होही, अउ मोला कहत हे। ले न कपड़ा ल झर्रा। ए दे, कहाँ धरे हो भांचा, कहाँ धरे हो? रे कितना छुट्टा। ये अपने दीदी के सामने अपनी बेइज्जती करा दी। में डार दिस होही दीदी। थोड़ा सा पैसा के लिए। काय भांचा? देख ले। धरे हे वो। नहीं धरे हों दीदी, ये भांचा खुदे गिराए होही, अउ मोला कहत हे। ले न कपड़ा ल झर्रा। ए दे, कहाँ धरे हो भांचा, कहाँ धरे हो? बेइज्जती, घोर बेइज्जती। अपन खोलइत ला भुला, मोर खोलइत में डार दिस होही दीदी। मामा मारा। सुन तो मामा। काय भांचा? ये वीडियो थोड़ा सा लंबा रहिसे। पुकेश, मानस, सोनू, कहाँ हे वो टूरा? होगे का? हाँ, रुक, एक झन आवत हे। जूता पहिनत रहेंव, देरी हो गिस हे। जल्दी आ ना, तोला कब देरी नहीं होय। चल, चल, जल्दी चल। अरे सौरभ, तैं हवस, तैं नहीं रहिते त मैं नहीं जातेंव भैया। अरे हवा ना, बैठ मैं होती। बोल शंकर भगवान की जय। कहाँ ले बिहने बिहने दारू पा जाथे? कल के बचे ओही ला तो पिए हंव। देखत हस, दारू पिए बर कहाँ ले पइसा पा जाथे? पिकनिक म जाए बर काग पात के 100 रुपया दे हे। अउ कतक बेरा लगही? ओतेक दूरिहा जाए बर अतका जल्दी पहुंच जाबे निपोर। तभो तो समझेगा राजा, लोग कौन है? तहीं भर आदमी हस, हमन नो हन। अरे रोक दे भाई, एखर बनी पैंट ये जो वर्ड बोलिस ना, उत्तर प्रदेश साइड के। अब तो बने लगिस भाई। अरे अउ कतेक टाइम ले मुतहा, आवा न यार। हाँ, हो गया, आवत हन। झूठे। चला सब लकड़ी बर जाओ। ए, सबके सब कहाँ लकड़ी बर जाबो? आधा झन बाल्टी धर के पानी बर जाओ, हमन लकड़ी बर जाथन, है ना? अउ चलो, चल। बने जोर ना निपोर, जलत नहीं हे। बरत नहीं हो, कइसे जोरों? अच्छा, पिकनिक मनाए ला हे। पक भी हे। ले ना जल्दी दबा, भारी भूख लगत हे। ले त इही में कुकुर माकर के देखे रहिबे, हमन थारी बर्तन मुंह कान धो के आथन, है ना? चलो, थारी धरो। जरूर कुछ गड़बड़ करही, पक्का। सब इकट्ठी भागही का हे जी? मोर अतका खा के देखाबे तोल जानहूं। चल ना, देख लेथन कोन जादा खावत हे। जा, बचे हुए। हाँ। सारा सब ला खा दिस रे। दुष्ट लड़का हे रे, मैं तो सोचेंव कुत्ता उत्ता खाही। किलो कम हे रे। चौथा वीडियो थोड़ा सा लंबा हे। पूरा खा के कढ़ाई साफ कर दिस। सारा सब ला खा दिस रे। त थोकन लारे हो त मैं का करंव? त 2 किलो कम हे रे। ये भी शरम नहीं आती कि सब जन पार्टी मनाए ला हे, चावन पिकनिक मनाए ला, हाथ धोए ले। अइसन अइसन इंसान ते कोई होथे इसमें? शुक्रवार के दिन हफ्ता पूरी देहा भाई। बन जाए। काला तौल दे का ममहाथे धन्नू, मांस मछली रांधत हव का? कइसे करबे गा, लइका मन 3-4 दिन ले कहत हे, "कुकरी लाबे, कुकरी लाबे," कहिके, ला परे। नहीं गा, गांव म देवी देवता माढ़े हे, नवरात्रि चलत हे, अउ तैं घर म कुकरी मछली रांधत फबथे। का करबे गा, घर वाले मन के मारे लग्गा नहीं लगे। मांस खाए मांस नी बाढ़े धन्नू, फेर सत्य ल रखे ल परथे। फेर एक हफ्ता नहीं रुके सके हो का? हमर घर नवरात्रि म लहसुन प्याज के बास घलो नहीं लाए, अउ तुमन ह मांस मछली रांधत हव। बने त कहत हस रे राजा, 4 दिन नहीं खाबो त कायच हो जाही। टार निपोर, जन जन में मोर हंसाई करही, तेखर ले फेंकी देथंव। बने फेंक दे, जानतिस तेनो गारी देतिस नवरात्रि में खाथे कहिके। अच्छा चीज थोड़ी हे गा मांस मछली ह। नवरात्रि में खाथे कहिके। अच्छा चीज थोड़ी हे गा मांस मछली ह। ए राम बिहार, तोर ओ दिन के 1 किलो के। दे गा थोकन जल्दी 1 किलो, अउ चारा पचौनी दू ठन पंजा घलो डार देबे। दू ठन म का होही, चार ठन? नवरात्रि में खाथे कहिके। अच्छा चीज थोड़ी हे गा मांस मछली ह। हाँ, दूसरा ल नसीहत पियात रहिसे, देख लेला। छी, कितना दुष्ट हे। दू ठन म का होही, चार ठन करवा दे ना। हाँ, चार ठन। कुपात्र हे। जब खुद वही काम करत हे, तो दूसरा ल कइसे मना कर सकथे? हमार नसीहत के नसीहत पिलाए जाथे ओला। वाह रे। आजो हमर घर सेमी साग हे भाई, तुम्हर घर आने साग होही त एक कटोरी दे देते यार, पेट भर खा लेते। कहाँ निपोर के आने साग, एक महीना होगे सेमी खा खा के बिट्टा गे, एक कौरा तह नहीं खवाए भाई, देख ना पूरा दुबरा गेन। ये माई लोगिन मन ला बिट्टासी नहीं लगे का? हाँ, रोज रोज सेमी खा खा के। ओमन का करही निपोर, जेन ला लाही तेने ला त रांधही। तब वो निपोर मना नहीं कर देते हैं। अबे दे बटकर के दिन आवत हे, सल्लूघा महीना भर ले बटकरे बटकर ला खवाही। ओइसने कुकरी मछली रोज रोज नहीं खवात। बने तो कहत हस, तोर बिहाव बर खवाबे ना कुकरी मछली ला। ले अब अतके गोठिया नहा लेत हन। आते होही गुड्डू नहाय ल गे हे तरिया। आनंद रह, खुश रह, भगवान कल्याण करे। अही गुड्डू के बारे में गोठ बात करत रहे संगवारी। त का काम बूता करथे बाबू ह? कोन जनी का, का काम बूता करथे तेन, 18-20 हजार पइसा ल दे देथे। अउ टार कहिके हमू मन नहीं पूछन, कुछ बताबे नहीं करे। तैं पूछ ले, कहूँ बता दिही त। ए राजा, आ तो बाबू, त का काम बूता करथस? सौरभ सत्यपाल स्टील कंपनी म लेबर के हेड हंव। जिए खाए पुरता कमा लेथंव। बने कमा लेथस, 15-20 हजार अपन खर्चा काट। हव, आज थोकन देरी हो गया ना, नहीं त मैं अतका बेर काम म लग जा रहितेंव। बने होनहार हे तोर लइका ह संगवारी, हमर नोनी संग राम सीता का जोड़ी फबही। हे ले खीर खा वही खुशी म। हव। अरे महूं लेगबे तोर स्टील कंपनी घुमाए बर। ओ साहब ला पूछ के लेगे ल पड़थे, ले ना देरी पूछ के आहूं तो लेगहूं, काहे अभी मोला देरी होवत हे ना, ये दू कौरा खा लंव त फेर रेंगहूं। ले त तोरे संग महूं चल देतेंव, मैं बस म चढ़ा देते मोला। फेर तैं मोर संग कहाँ जाबे? ए बस स्टैंड ह ए मुड़ा हे, अउ मोर फैक्ट्री ओ दुरिहा म हे। ले ना तोला बाबू छोड़ दिही, है ना गा? हाँ, ले ना मैं तोला देरी होवत हे ना, ये दू कौरा खा लंव त फेर रेंगहूं। ले त तोरे संग महूं चल देतेंव, मैं बस म चढ़ा देते मोला। फेर तैं मोर संग कहाँ जाबे? ए बस स्टैंड ह ए मुड़ा हे, अउ मोर फैक्ट्री ओ दुरिहा म हे। ले ना तोला बाबू छोड़ दिही, है ना गा? हाँ, ले ना मैं तोला बस चघा दूहूं, लइका काम बूता वाले ल कहाँ परेशान करबे, आराम से नहा खा ले तहाँ तोला मैं बस चघा दूहूं। ओ दे गे बस निकल गे संगवारी। ले ना, अभी कतको बस आहे, तैं काबर घबराथस? चला दे, मैं बइठ। ले चल। भीख मांगत हे। दोहत राजा हे, तइसे लगथे संगवारी। देख ले। ये साले एती का करत हे भाई? अरे नहीं दिखत हे तोला, वो भीख मांगत हे। ए, दे दे दीदी, दे दे भैया, अरे दे दे ना गा। असल में भीख मांगत भी हे, तो झूठ भी बोले हे, तो फिर पता है कि तो बहुत छोड़े वाली बात कर। वही तो भीख मांगत। ये साले एती का करत हे भाई? अरे नहीं दिखत हे तोला, वो भीख मांगत हे। ए, दे दे दीदी, दे दे भैया, अरे दे दे ना गा। ये फंस गया सी। ये साले मोर इज्जत के पूरा ऐसी की तैसी कर दिस। बाँच गे मोर लइका ह दादा। ए दादा, वो पहुना कहाँ ले आ गए? कैसे पलट गया? अही तोर स्टील कंपनी हे रे। त कंपनी कुछु रहे गा, इनकम बने आथे ना। तो इनकम जा चूल्हा मा। घर चल बे। अरे हाँ ना यार, आत हँव तो पापा छोड़ के तुरंत आत हँव, बइठे ल कहि उमन ला। अरे बिजनेसमैन हे, नहीं बइठव कहत हे। नहीं बइठव कहत हे त झक मार आय। अरे आत हँव भाई, आत हँव यार। अउ कतेक दिन रुकबे पापा इहाँ? अरे नहीं रहँव बेटा जादा दिन रे, जइसने काम खतम होही तइसने 4 दिन म घर आ जाहूँ। हाँ, ले जल्दी आबे गा, काम सिरवा के तोर बिना घर सुन्ना सुन्ना लगथे। अरे हाँ रे, जल्दी आहूँ। कइसे रोक दे रे? अरे 200 मीटर दूरिहा हे बेटा, छोड़ के आ जा रे। अरे लेन पापा, जा नहीं तीर लगा, मोला देरी होथे, टूरा मन चिल्लाही। अरे छोड़ दे ना घर तक रे। लेन जा न गा, लेगे ल आहूँ तेन दिन सीधा घर ले ल आहूँ। ले जा। देख ले। अब बता, काखर का करना हे? जेकर करना रिहिस तेन तो चल दे, दे भाऊ बइठे हवय, एखर का करना हे, यही बताही, बता भाऊ। मर्डर करना हे। ये देखा, ये तो हमर काम हे। ये दे ओखर एमा डिटेल हे, अउ ओखर फोटो, अउ ये दे 2 लाख तोर एडवांस, अउ एला मोर आँखी के सामने मारना हे, अउ 3 लाख तोर काम होय के बाद। त त 5 लाख म कहाँ पोसाही गा? 3 लाख रुपया अउ दे। अरे पउर साल दू झन के म अतका नइ लगे रहिस ते, जतका तैं एक झन के मांगत हस। या 50-50 हजार तो मोर चेला चपाटी मन ला दे ल पड़थे। कइसे रे? हाँ भाव। ले ना, ठीक हे, हो जाए, पहिले तैं मोर काम ला कर। ठीक। अरे वो भाई ला दे, वेंट म चार दिन बर। फेर तैं कहाँ रहिबे? मोर तो ठिकाना नहीं है, मैं तो कहीं भी रह जाहूँ। सुपारी ले वाले काम कर, बताए गुंडा हे। ए भगवान। बाप ला पता चलही त बेचारा ऐसे ही मर जाही। चोर उचक्का त ठीक हे, फिर भी तो ओकरे घर में आग लागे हे, गोदाम में, घर में। ये रे, जरूर अपन बाप ला उठा के लेगबो, और बाप एकरे कराए होही 100%। ओ। इधरे। कइसे 5 साल पहिली बिचारा के जिए खाए के पुरता जमीन रिहिस तेला हड़पे रहे। अरे तुंहरे असन दलाल मनखे के सेती हमर छत्तीसगढ़ बर्बाद हे। हेर तो एकर मुंह ढक्की रे। सातवां वीडियो थोड़ा लंबा हे। ये जरूर 100% अपन बाप ले उठा के लाए। कैसे पलट के कारी? अरे मोर ददा ए रे। ए साले मन अंधरा के का रे, आनी ल उठा के ला ले। अरे मोर ददा ए रे। ए बेटा। ए साले मन अंधरा के का रे, आनी ल उठा के ला ले हे। गुंडागर्दी करथस, चल साले तोर घर म सोटहूँ। सोट। ये आठवां वीडियो। ले बरफ, ले बरफ, बने मीठ कौआ खट्टा, यमन राजा के बरफ नहीं रहा सिट्ठा। भैया, 5 रुपया नहीं है, 4 रुपया बरफ दे देना। चुप बे, 4 म तोल बरफ दिही। या हमरे गांव आके हमी बरफ नहीं दे, 4 रुपया म गा। दे थोड़ा दादा भाई, दे थोड़ा। ले ले। ले बरफ, ले बरफ। पापा, वो बरफ वाला आया, चल ना बरफ लेबे गा। अरे नहीं लाय बेटा, 5 रुपया के चक्कर में 500 के नुकसान हो जाही रे, तबियत खराब होही त। हाँ, हम नहीं जाना, चल ना लेबे गा। अरे पूरा भारी जिद्द है यार, साले तो नहीं मान। चल भाई, चल। ले बरफ, ले बरफ। अही मन तो बेंझारथे लइका ला, अउ लइका घलो चोरी करथे साले चोर मन। बरफ बेचे ला आए हे, एकदम सिट्ठा बरफ ला पचपच ले, छी, मोला त नहीं पोसाय। अरे दे ना गा, कतका टाइम के खड़े हाँ। दे जी तीन ठा बरफ। ए दे। अच्छा, खा लेना जी। हाँ, नहीं कमा है मोला गिदिर फिदिर बरफ नहीं मिठाय। ए साहब, तोर बर होही ए गिदिर फिदिर, ए ह मोर रोजी रोटी हे। हाँ, त बरफ ला कहाथँव, तोला गारी उरी देवत हँव का? अरे त बरफ ला गारी दे, चाहे मोला गारी दे, ए मोर रोजी रोटी हे, मोर घर के नून तेल चलथे, मोला गारी देथस समझ। देख, फालतू बात झन कर। अरे छोया धन्नू, हमरे गांव बेचे बर आए हे, चल चल। ले बरफ, ले बरफ। अम्मा बरफ। जा ना बेटा, ओदे तोर ममा ह बेचत हे रे, ओही ह दिही जा। बरफ ले बरफ। दे मामा बरफ। ए भांचा, हाँ, देवत हँव, देवत। कहाँ हे दीदी मन? है ना? ए, बइठ भांचा, तोल घुमात हँव। ओ दे देख, चोरा ढोरा के तोल बताए ना, देख, कालू चश्मा वाले के लइका ल कइसे उठा के लेगे। चला, चला तो चला। साले चोर, साले चोर, लइका चोराथस बे। ए दादा, खून, अरे मैं चोर नो हँव गा। अरे सब चोर इसने कइसे? सारा मोर पूरा बरफ ला गिरा दिस। अरे तुमन एला काबर मारत हे? चोर नोहे, मोर सगे भाई हरे। अरे देख ना दीदी, मैं भांचा ल सुघर साइकिल म घुमात रही, मन चोर हे कि सारा चोर मन मोहिल कूट दिस। किसी पलट के कारी। बेचारा ल कितना मारिस रे। हमन का जानी, लइका चोर हे कि हमन छोड़ दे। सारा चोर जाने से। चलो, ओकर हरजाना ल भरो। अच्छा नुकसान कर देते। ए दे मटकी ला ला डरे हँव, का का बाँचे? अभी लात का आज कुछ, ए दे मटकी भर ला ला, जब पूरा सगरी खाई का जेना बाँचे हे। ले जावा फेर लाहू। हव ले जात हन, हमर आवत ले तुमन मटकी ल पोत के रखू। मटकी। काय पोत के रखो कहा? ए देख पोता गे, फेर कोन कोन में बांधबो रे राजा? अच्छा, हांडी। हाँ, फेर वो साहू पारा में हमन ही बांध। अइसन झन करना राजा। अरे नहीं बांधा ना यार, जानत हस चौधरी कतका झगड़ा होय रे। अंतस के बात हे भाई, बांध दन ओहू पारा में यार। एकर फेर नौटंकी हे, ओही तो मयारू सेती ओ दरी कतका झगड़ा होय रे। ले ना बांध देथन, जेन होही देखे जाही। खींच के बांध। ए दे ईंटा म लटकत हँव। अरे ईंटा म कहाँ, छड़ी वाले म बांध ना रे। अरे एला कोन चढ़ा दे, कुछु नहीं जानत एला। चल उतर तैं हा, ले तैं जा। बने खींच, खींच। अरे रस्सी ह टूट जाही नी पोर। अरे नहीं टूटे त खींच तो सही। बने खींच के बांध ना त कोनो लइका गेड़ी म मार दिही। ऊपर कर। अरे ज्यादा ऊपर झन करवा, नहीं त अस्पताल जाए लग जाही। ले रे भैया, कराओ अपन मन के। चल हो गे। बोल राधा कृष्ण भगवान की जय। जय। दही हांडी। एकरी तैं फोड़बे राजा। हाँ, मैं ही फोड़हूँ। कितना मेहनत हे शूटिंग में। मोला फोरन दे राजा। अभीचे फोरे राजा, फेर फोरहूँ किथस, नहीं फोरत तहाँ। समझे कर ना, सेटिंग पारे मोर। सेटिंग पारत कैसे? अभीचे फोरे रहे, फेर फोरहूँ किथस, नहीं फोरत तहाँ। जब फोड़ैया नहीं कहत, तैं कौन हथस कहैया? अरे ज्यादा बात झन कर तैं, नहीं फोरत मतलब नहीं फोरत। फोड़हूँ मतलब केरा ल तुकत रहे हों गा। ए, काखर भाई ये? एखर सेटिंग के भाई ताय। नवा वीडियो थोड़ा लंबा है, सेटिंग के भाई ताय गा। सेटिंग के भाई। केरा ल तुकत रहे हों गा। अगला वीडियो। ए, काखर भाई ये? एखर सेटिंग के भाई ताय। ये है 10वां वीडियो, ये 10वां वीडियो। हमू मन गाड़ी लेबो का? नानमुन बात हे गाड़ी लेना। कतेक म आत होही त हमन नी ले सकबो? 1.5-2 लाख म आथे गाड़ी ह। कहाँ पाबे तैं अतेकन पैसा? 1.5-2 लाख होथे कतेकन, है ना? 1.5-2 लाख गिनत ले, तोर पाछू पूरा हो जाही। अरे तुमन चलाओ तो, चल। ले न तैं जा, लाबे त देखबो। कहाँ ले पाही हे ते? आगे पता। पैसा शोरूम वाले खेदारी ना भागत आही। ले पसंद कर। इती पूरा गाड़ी हे, गाड़ी हे गा। दे तो बने दिखत हे। ए सौरभ, दे बने दिखत हे। ले उही ला कसवा त। पूरा गांव भर में अइसने गाड़ी कोखरो में नहीं होही। मोरो में तो हवय अइसने। अरे प्रसाद बांट दो। हाँ, आत हूँ। तो नया गाड़ी है। हाँ, सही है, कॉमन सेंस। नवा गाड़ी ले हस का राजा? नहीं, शोरूम वाले मन फोकट म दे। कैसे गोठियाथस गा? मोर घर के दुआरी में खड़े हे, मोर घर के मन पूजा करत हे। केला त नवा छिलका खा फोकट म दे। सामने। अरे झन बजा रे, चाबी लगे हो, तिरियाव में ले गिरा उरा देबे। बधाई हो राजा नवा गाड़ी के। अरे तुहू मन आगे, देखे मोर नवा गाड़ी ला। ले प्रसाद। दे गा हमू ल प्रसाद दे। गिरे चाहे कोई गिरे, सही बात है। तोला इही में फेंके ल मिले रिहिस रे। ऐसा तो मैं का जानों तैं गिर जाबे। तोला इही में फेंके ल मिले रिहिस रे। मैं का जानों तैं गिर जाबे। छोड़, छोड़, छोड़। बाबू मारही गा। लइका जात हे, ले न छिलका ल फेंक दिस त का होगे? अतका बड़ ढुरमा ह लइका हे। छोड़, छोड़, छोड़। कैसे पलट के का रे? ए दिल मोहनी रे दीवानी गोला, बइहा बना के तैं हा मोला दगा दे के मारे बान। ए जलेश्वरे छोही। हो गे तैयार? हाँ, हाँ, मैं तैयार हो गे तैयार। हाँ, ये दे हाथ में भैंसा मुड़ा होवत जाबो। अरे ले न तो यार ना, तोला छेरिया बोकरी गाय गरुआ सब मुड़ा ले लेगत हँव। पान बनात भाई रे, मस्त पान बनाबे, समधी मन देखते रहि जाय। अउ दू ठन बांध देबे, भाई के ससुराल में खाबो ना। चल। अरे मैं तो कब के चल कहत हँव रे भाई। ए, थोकन सुपारी भर खा ले, सुपारी दे भाई राम। अच्छा, फेर तैं काबर पान नइ खात भैया? अपन बिहाव बर जोरत हस तइसे लगथे। देखइया मन ला देख ले खड़े। का कर भैया पान तैं हा? नइ खाँव यार। देख तो जलेश्वर आगू में बम टूरी हवय। अरे भाई, तैं अइसना चक्कर में झन पड़, एमन मरवाए के काम करथे, हमन जात हन तिहाँ चुपचाप चल। अरे नहीं कुछ होय बे, तैं डर्राथस, रोक, रोक। हाँ, का होगे बता? मोर गाड़ी बिगड़ गे हे, चालू नइ होत हे। अरे त मोर रहत देख, कोनी संसो झन कर, देखबे मैं कइसे किक में चालू करत हँव। ए, ठंडा के दिन हे, तेकर सेती गाड़ी एकदम जुड़ा गे हे, बासी पर गे हे। घर म एक सेल्फ म चालू हो गिस हे, अब ए रोगहा ह ठंडा के दिन हे कहिके चालू नइ कर सकत हे। ले जा जलेश्वर मिस्त्री धर के आबे। अरे इतवार के कोन मिस्त्री दुकान म रहिथे यार, सबके छुट्टी हे, छोड़ ना। ए साला चोर घेक्खर हे, अकेल्ला नइ जाँव कहिथे। ले हमी मन धर के आथन। तैं इही तीर रहिबे, कहूँ जाबे झन आय। ले देख अब एक सेल्फ म चालू हो जाही। ए, चालू होगे जलेश्वर, चालू होगे, चालू होगे। मैं मिस्त्री ला, चालू होइस हे। Thank you मिस्त्री, तैं आए हस त मोर स्कूटी चालू होगे। अरे? दे न तोर नंबर दे ना, बीच रास्ता म कहूँ मोर स्कूटी खराब होगे, तोला फोन लगाहूँ। Thank you भैया, मिस्त्री लाए हे तेखर बर। कैसे पलट के का रे? मोर मुंह एकदम छुछमुहा असन हे का जलेश्वर? भोग अब मत केहे हँव। वो देख धेनाऊ टूरी लिफ्ट मांगत भैया, चल तो ओला फंसाबो। भग बे छिनार। बढ़िया मारी। सिला गे यार मोर पैंट कुर्ता। ए दे पैंट ला फिटिंग कर ला, फिर तोरेच काम ला करहूँ भाई। अरे यार मोला अपन परोसी के बरात जाना हे, तोला एक हफ्ता दे होगे कपड़ा ला, अभी नइ सिले हस यार। ए दे 3 घंटा लगही, तैं ओती तो कुछ काम निपटा के आ जा। अरे 3 घंटा कहिथस, मोर में 3 मिनट टाइम नइ हे भाई, तैं सिल यार तैं हा। का करँव मैं एखर? सिल के रख भाई, मैं आत हँव काम निपटा के। वाह, डांस। अरे कैसे नइ आथे राजा, डीजे ओ कति चल दे, 2 घंटा हो गे अगोरत, ले फोन लगा ओला। बेचारा कपड़े नहीं सिला, कैसे आही? अब सिला गे भाई? हाँ, सिला गे, ओदे माढ़े, पहिर के देख ले। अरे चल ना यार, हो गे। ए पैंट ला पहिर रे, कुर्ता भला पहिरत हंव भाई, त फेर आवत हंव। अरे चल निपोर, ओती बरात ह निकलत हे, तोर कुर्ता ल बाद में पहिरत रहिबे, अरे चल। ले हाँ, आवत हंव। त का ओइसने जाही? ओही दे पहिरहूँ। चल, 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 जल्दी। अरे आ ना यार जल्दी, वो डीजे वो राउत पारा कोती चल दी, तोला अगोरत अगोरत हमन छूट जाबो तइसे लग। अरे आत हंव निपोरे, 2 मिनट लगही, कतेक धरा रपटी हो गे तुमन ला, उहाँ जाके कैच करहूँ, हैं? दे आवत हंव, आवत हंव। चला ना जल्दी बइठा, काला अगोरत हव रे, काकर बर खड़े हव, इहाँ बरात निकलत हे। अरे वो राजा आवत गा, वही ला अगोरत हन, तेखर बाद जाबो। लेवा तो साले तुमन, हाँ चल निकाल, आत रही अपन उमन। ए दा गे राजा। ठीक भाई, ले चला। ए का कपड़ा पहिने बे, कॉलर अउ जेब अंते के तंते अउ बटनो अंते हे। हाँ। कैसे पलट के कारी? ये का कपड़ा पहिने हे? ए सारा दर्जी आने सिल दिस का बई हा? धर सारा तोर कपड़ा ल, दद्दापुर का कपड़ा सिले हे। अरे मोर बात। राम राम गौंटिया। ये है 13वां वीडियो। ओ काली पीपर दो वीडियो और बचे। कटवावत हन त चाय पानी पी के संझ के रहे आ जातेस कहत रहे हंव। ले ना हाव। अरे आ ना निपोर, तहूँ बड़ फंसावत हस, जेती मोर बनिहार आय खड़े हे, बनिहार भाग जही त जाबे खोजे ला, अभे आत हंव, अभे आत हंव कहत हस, ले जल्दी आ। अरे आवत तो हंव गा, एके दरी तोर बर बाहिर भट्टा घलोक झन जावं। एदे 5 मिनट म आत हंव, ओती तोर बोरा फट्टी सब ला तैयार करके रख। अरे सब एती तैयार हे त जल्दी आ, अब ले बाहिर भट्टा नी गे हस। उदित, अरे आ ना यार, अउ कतेक टाइम करबे? अब कब के चेतावत हंव, तभो सुंदूर गुंदूर करत हस। अरे चाय पियत रहे, तेखर ता। पी रहे ना, हले चल। अरे रुक ना, जाबे तो अकेल्ला अकेल्ला भागत हस, लकर लकर। अरे मैं का जानंव, तोला एती हे कहिके, ले आ जल्दी बइठ। एदे रुक ना, राकेश आवत हे, संगे म जाबो। ओतेक बेले तोर धरा रपटी हो गे रिहिसे, अभी तोर बनिहार नी आहे, कहाँ हे? बला जल्दी तोर बनिहार ला। ए राकेश, अरे आ ना यार जल्दी। एदे आ गे भाई, एदे चला, चला। भारी धीरन हे यार तोर बनिहार मन ह, जल्दी जल्दी फट्टा मन ला दसाल के ना। ले तैं चालू कर, मैं एती ल बनात हंव। पूरा काम होथे। वाह, भूसी अलग, अनाज अलग। यार, जल्दी जल्दी फेंका ना। हाँ, इसने फेंक। धान अलग। मशीन से काम कितना हल्का हे, क्या बढ़िया दिखत हे, कितना दूर फेंकात हे। अरे तो लकर लकर के चक्कर में एकाध ठो गुटखा घलो नहीं खान, गुटखा उटखा मंगा ना। ले नेता तहीं जा, सबो झन बर ला लेबे, अउ ए गौंटिया बर घलो ला लेबे। मैं गुटखा उटखा नहीं खांव गा, पान खाथंव। त चल ना गौंटिया, वही में का पान खाथस तेला बनवा के खा लेबे। गौंटिया। ये मन कोन दू झन बैठे? काय करत हे? अरे देवा। ये दे रे। ये गड़बड़ हे बाबा। छुपा दिस ए दे तुहार गुटखा। ए दे कटा सिला गे गौंटिया। अब टोकन ला जल्दी कटवा लेते, संझ के रहे, जल्दी बेचा जातिस। ए दे तोर चॉकलेट। अब टोकन के चिंता झन कर, टोकन हमर हाथ में हे, के कट्टी होइस तेला बता। ए दे 15 कट्टी तो होइस गौंटिया, तहूँ गिन के देख लेना। कइसे 15 कट्टी कइसे भैया? दू कट्टी ल ओती लुकोय, तेखर करे 17 कट्टी होइस हे गा। ना झने तो कोई तो थी। अब तो दोबारा झने सारा चोट्टा। ये 14वां वीडियो। चला गा, थोड़ा बहुत बचे हे। हाँ, चला थे, थोड़ा बहुत बचे हे। अच्छा कर दे। एक नंबर बने सगा, मजा आ गया। बैठा सगा, मैं सौंफ सुपारी धर के आत हूँ। हाँ, हाँ। सौंफ सुपारी वाले डब्बा कहाँ हे वो? देख ना, ऊपर पठरे में होहय। ये सगा मन टरे के नाव नहीं लेवत हो, 5-6 दिन हो गए, कैसे करी? अउ खवाना नान नान के कुकरी अउ दारू ला। बड़ा परेशानी में फंस गेन, कैसे जाही तेन कुछ समझ नहीं आथे, का करी इखर बर? देख। ऐसे कर, एक आध दिन रांधबे झन कर। कैसे गोठियाथस जी, अपने अपन रांधे थोड़ी बंद कर देबो। अपने अपन नहीं वो, उखर देखौटी तय में झगड़ा होबो, तहाँ तय रांधे ल बंद कर देबे। नहीं गा, घर कोती काम बुता नहीं हे, घरेच म जाके का करबो, 2-4 दिन उहीं रुक जथन, बने कुकरी मछरी खाए ल मिलत। हाँ, बने त कहत हस, ठलहात हवन। ये कपड़ा ल कैसे कांचे हस ओ? तोर हाथ म गुदी नहीं हे का? एको कनिक दाग ह छूटे घला नहीं हे। मोर हाथ में गुदी नहीं है, तोर हाथ में गुदी, जा ना अपन कपड़ा कांच ले। कपड़ा लत्ता ल मैं कांच लेतेंव, त तोला का देखे बर लाए हंव? ए दे रे राजा, इमन तो झगरा झंझट होए लगिस रे। अरे, अतका कन झगरा काखर घर नहीं होवय गा, देखत रही, फेर एक कनिक म शांत हो जी। एकर बर ते फोकट के डर्रात हस। 10 बज गे, कइसे आगी नहीं बारत हस? तुम्हर मन के चक्कर में करत हे। तोला तो मोर कांचे कपड़ा म मन नहीं आवय ना, मोर भात साग रांधे म तोला मन नहीं आवय। नहीं रांधत त मत रांध, तहूँ भूख मरबे त महूँ भूख मरहूँ, गतमरहिन मुँह के। अइसन झन करा भाई, अपन शांत रूप बना लेवा। तुम्हर मन के कारण तो करत बीच में झाया। देखा, तहीं खर बीच में काबर जावत हस? चल एती निपोर तिरिया, नहीं तो ही हरा दी। आइडिया काम कर गे। बिचारी सही में रोवत हे। चल गई हले, इमन अपने बर नहीं रांधन कहत हे, तेन हमर बर कहाँ रांधी? ले सगा, जाथन हमन। अरे जावा ना। अरे नहीं लगे दे, 4-5 दिन ले त रहे हन। ले ठीक हे। अब ले ते काबर रोते हस? मैं सही सही के थोरे चिल्ला हंव। पहुना मन जाही कि कइसने नाटक करे हंव। महूँ सही सही के थोरे रोवत हंव, रोक नाटक करत हंव। या, हमू मन सही सही के थोरे गेन, हमू मन जाग नाटक करे हन, हा ना रे? हाँ, गोय। 14वां वीडियो भी थोड़ा सा लंबा है। साले जुटहा मन फेर आगे रे, जुटहा मन किसी का। साले जुटहा मन फेर आगे रे, जुटहा मन के ही नहीं है। ये 13 सुमन सवाल। ये लास्ट वीडियो 15वां। अभी कोई काम बूता के बेरा म फोन लगा के देख तो। अरे बासी खावत हे गा। हेलो। राजा, आ ना मनी डॉक्टर घर, तोर भाई ल बिच्छी मार दे हे। हैं? हैं? ले आव, आत हंव। बिच्छी मार दे हे। अरे तोर टिफिन अउ झोला ल तो लेके जा रे। ले ना त संझा ला लेबे। हाँ, ले जा। साले काजी बे जल्दी जल्दी भागिस के। चिंता झन कर, 12 घंटा में एखर झार उतर जाही। देखा कोन में मारे हे, देखा, देखा। देख के खेले करे मोर भाई, ते जानत हस मोर जीव तोरे में लगे रहिस हे तभो। चिंता झन कर, दवाई दे दे हंव, जल्दी ठीक हो जाही। टाइम टाइम ले दवाई खात रहिबे। हाँ। ले मैं निकलत हंव, ठीक हे? फेर ते कोन में खेले? ले ना त संझा ला लेबे। हाँ, ले जा। साले काजी बे जल्दी जल्दी भागिस के। देख ले। चिंता झन कर, 12 घंटा में एखर झार उतर जाही। देखा कोन में मारे हे, देखा, देखा। देख के खेले करे मोर भाई, ते जानत हस मोर जीव तोरे में लगे रहिस हे तभो। चिंता झन कर, दवाई दे दे। अब भैया चलत हे, टाइम टाइम ले जानवर थी ते छेड़हू त काटही मारही, तुमही त काय करही? अपन रक्षा करे के लिए कुछ तो करही। चलो, अगर वीडियो पसंद आए हो तो वीडियो लाइक करना, काबर कि हमला तो पर्सनली बहुत पसंद है इसे, और तुम मन लाए होही, भले तुम लाइक करो चाहे मत करो। तो नेक्स्ट डे नेक्स्ट वीडियो के साथ फिर से मिलते हैं, तब तक के लिए वीडियो ला।